इस तै ऊपर जगह सै तन्नै जाण की? हैं? मैं न्यू कहूँ हाथ नहीं लगा देगी। मैं न्यू कहूँ तळै पड़े। आ माँ। मैं तन्नै ऊपर भेज दूंगी। इसी तो चढ़ के दिखा नै, कर नै बराबरी। सुसरे की। मैं न्यू कहूँ लाग जाएगी, नाम हो जाएगी, देख ले तेरे मैं। अच्छा, मन्नै नाम में करवाणी है, तू एक बार तळै उतर के दिखा। माणस अर माणस की बीच होता है, जब नहीं खिंडा दूं तेरी लाश सी तो। आऊ, मैं न्यू कहूँ हट जा। शर्म कोनी आती के? तन्नै सारी उम्र यो ए करया है और अभी के है बेदळ। मैं इब ताई तक डट जा, तू तळै पड़। मैं ना उतरूं, मारेगी तळै उतर दे कसाई। माँ ना मारेगी तो मैं ऊपर आके छेड़ूंगा तन्नै। मैं न्यू कहूँ तळै पड़ ले लुगाई। फिर अपनी माँ नै क्यों ना समझाता तू? ना क्या तळै पड़, आजा। देख, देख ले, वाइपर ले रही है। मन्नै दे माँ, आजा। कोई कोनी मारा। मार नहीं देगी। पहले बताऊं, छोटे छोटे काम में बता, नुक्स काटेगी, फिर मारण लाग जाएगी। तो इसे काम ए क्यों करया करै तू? जो नुक्स मैं, चोट लाग जाएगी। चोट? हाय। इनका बोलता नहीं, तू चूड़ी पहन ली, तेरा हाथ में तेरे में। भाई, मारण लाग रही है। लंगड़ी टांग तन्नै ऊपर चढ़ाण लाग रही तू। कीड़े नहीं पड़ेंगे तेरे, जिसे तेरे लक्षण है। कीड़े पड़ेंगे। ना शाम यो दे दूंगा, वाइपर देख ले। अपनी माँ का दे ले, बतेरी चौड़ी है। और तू बोल रहा है। इब भी कोना मान रही, कुट छिटके ना। गेट बाहर करो, गेट बाहर। हैं? जाम तो तेरा है ना, सत्यानाश, तेरा अपना पर का जाम रखा यो। ठीक है। गोड़ बुक कर, है। शर्म ए कोनी आंदी तमाए। गोड़ बुक कर। हैं? तमाशा करके रोज की रोज। माणस पाणी तो है, और रोटी हम थोड़ी बरत रहा। देख ले। मैं न्यू कहूँ इस लपना नै डाट ले, इन्हें काट के फेंक दूंगा। तो कितनी काटेगा? एक काटी अगली का, काटी जाइए, बधी जागी। किसे स्याणे माणस नै साची ए कही है, बोले इसी एक खाट अर इसी उसके पाए, और इसी रांड अर इसी उसके जाए। रांड को इतना गंदा दिखण लाग रहा मेरे को। या न्यू कोनी मानै, इसका टेटवा भींच दे, जान तै मार दे ना। मेरे लोग नै मारेगी तू। हैं? पप्पन है। मारो तो तन्नै राम घाट ठीक सै। मारूं तो तन्नै मैं गा, मेरी बात सुन ले। मारूं तो मैं गी। जा आज के पाछै मेरी माँ के स्यामी बोल गई ना, जीता मार दूंगा तन्नै। चल जा। 24 घंटा काम हो रहा, मानू तोड़ी होया करे। उधम तार दिया इस रांड नै तो भाई। गाल वाले तमाशा देखा, 70 जणे टोक्या और बोले, थारे घर नै रोळा हो रहा, देख क्या के हो रहा है। कई तू ठाडू क्यों बोला है? ये तो गई वा। दिमाग खराब कर दे माँ, तड़कै पहली ठाडू भी नहीं बोलूं फिर। भाई, तुम राग घाट काट इसका। इसका राग घाट यो है, इका उठ दी कर, बैठ दी कर, इका दड़ाए दड़ दिया करे। समार दूं के? और है, समार्या तै मानेगी, न्यू मान ना सके, खप्पर भरणी। मन्नै दिया तो तेरे तै डर लागी जा। मेरे तै डरण की के जरूरत, मैं खाऊं सूं तन्नै। ए! भाई देख ले, देख ले। अक ले, सारा काट गेरया लंका नै। तेरे किम्मे बस का कोनी, तू निरे टीकड़े खाण की है। जब तेरे तै नू बताई थी हमने बाजार में जाणा है, शॉपिंग करके ल्याणी है, रोटी पाथ दिए तो तेरे तै बणाई कोनी गई। क्यों तेरे टूट रहे हैं, तू बणा लेंदी, ओड़ जवान रही। रे, तू के खावे कोनी? तेरे पीछे ना धरे है। फेर खाऊं हूँ तो काम नहीं करती घर में। फिर रोटी पोणा के काम कोनी, वो कोई और करके जावेगा, नौकर लगा रखे तने, खा बड़ी जल्दी ले है गचड़ गचड़े। मेरे गेला फालतू माथा मारण की जरूरत कोन्या, यो डांगर आला कर लेंदे, फिर पाथ दूंगी तेरे खातर टीकड़े। चल जाइए गेट कने। तन्ने तो यो भी ना कर रख्या, यो भी न्यू के न्यू पड़्या है। तू अरे तो फली फोड़ का आई सै घरां। जाके देखेगी जद बेरा लगेगा, मैं के करके आई हूँ, के ना करके आई। अर रही बात काम की, काम तो मैं कोनी करूँ, चाहे तू किम्मे आंगा लगा ले। ठगणी सै, म्हारा मुंड मार दी तेरे माँ बापां नै, बेरा था इस बात का तो। रहण दे, री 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 करते गए थे, अक छोरी का रिश्ता कर दो। ओ हो हो, म्हारा के ब्याह जा था, तू ए थी एक ईद की चांद उसका खातर ही। जब दे तो आगे पाछे हांडे है, रोक्या जा तो रोक ले ना दिखा। ए वो है कोने काम का, ना तेरा दो मारा उठदी कर बैठदी का, बेरा लागै तने। तू चुप रह, घणी ना बोले। तू भी ना बोले। के कर रहे हो तड़के तड़के? अपनी लुगाई ने कह, मेरे ते कहण की जरूरत ना है। ढंग ते बात कर ले, तेरा दाई दवाल ना हूँ, सुसरा लागू हूँ तेरा। तेरी भी बोड़िया लागू हूँ, इज्जत ते बात करे। के डांट मारण आ गया अड़े? इस ते इज्जत ते बात करो, और रखिया तारे जा, है कि बेशरमाई पकड़ रखी हम दोनों मिलके चाहे कितने दबाण की कोशिश कर लो, दबू तो फिर भी कोनी मैं। हाँ, दिखा वो तो ढंग तेरे। हाय, तने जमा भी उड़गत ना आंदी। कोनी आंदी। सारे दिन या काम धंधे के लागी रहे, और तू ठाली बैठी रहे। या किम्मे काम ना करती, काम करती ना तो घर का करके आती आड़े। हाँ। के कर रखे है, देखिए। तेरी तरह बाप की नौकर लाग रही हूँ मैं, सारा ही करके दूंगी तने। तो टीकड़े तो जब मिलेंगे जब नौकरानी बनेगी। अरे तू। क्या तै? कि मैं लेके खा रहे थारा? तो थारा हम लेके खा रहे हाँ। सब के मैं करके दे दिया तेरती। फिर दे दिया तो सारी दुनिया करे, सबके माँ बाप करे अपने बालकां खातर। फिर बहू बेटा का कोनी? कोनी हक। क्यों? सारी उम्र ठेका ले रखा हमने। थारी क्यों खोरी मारते ना हो, चुपचाप आके घर ने टीकड़े पाथ दिए। मैं खुआऊंगी तने गुलगुले, खा ले, चल। आ जाण दे, तेरा लाखदार ना पे बेरा लाग जाएगा सब किमी। सिर फुड़वा दे म्हारा, या एक कसर रह रही सब से। अरे मैं क्यों सिर फुड़वाऊंगी? थम फुड़वाओगे म्हारा सिर, धणी बीरा के मन पड़वाण हो रहे दोनों जणे। तेरी जबान ना काबू में राख ले, लगदा रहोगा तेरी माँ का। यो मार के फावड़ा सर पाड़ दूंगी मेरी सासू का। चल जा ना तै। मैं नू कहूं सूं, मेरी माँ तक जाण की जरूरत ना है, समझ गई? क्या करेगी? तू क्या कर लेगी फिर? ए, बढ़िया। ले, ए। यो कर लूंगी मैं। यो हाथ मैं भी ठा सकूं, पर मेरे इसे गंदे संस्कार कोनी जिसे थारे हैं। देख लिया इब, इब कोनी बोले इसने हाथ ठाया। तमाशा बनाण लाग रहे सो। मैं तमाशा बनाऊं हूँ? अरे, ये मार दिया थप्पड़ तेरी आँखें आगे। इतनी चर चर बोलेगी तो कोई कहा ही कोना तन्ने। नहीं, इसने तो जमा बेवारसी लगा रखी हूँ मैं। थप्पड़ का बदला तो मैं अपना जा तू आड़े तै। कड़े लंका बड़ी थी म्हारे घर में, माणस खाणी तू। और क्यां ताई, तू क्यों बाळकां गैल बाळक होया करे? या बाळक रह रही है, के के बोलण लाग रही? अरे कोई आदमी गंदा हो जा तो उस गैल गंदा होणा जरूरी सै के? हाँ, गंदे गेले गंदी होंगी तो, बतेरी शर्म राख ली। कोना मेरा बस की बात इबे। घाट कोई सी ना रह रही, ये ढूंढ ना बसण दो तमें। तन्ने कोन देखी के, म्हारा जामेड़ा लगदार बनेगा म्हारा। फिर तन्ने कसर छोड़ दी, उके मुंह पे इसा बैट then मारे तन्ने। मारूंगी, शर्म कोनी आंदी इसने बेशरम ने, तुड़वा देगी छोरे पै हमने, फांसी फिट करवा देगी, मर जावांगे। बड़ी हलीमी खींच लिया कर, मान जा मेरी बात। शाला मेरा बस की बात नहीं रह रही, मन्ने बोलेगी ना तो न्यू बोलूंगी। थारे चक्कर में मेरा बुढ़ापा खराब होगा, देख लिया ढंग में। हाँ, तेरा ही हुआ है, मेरा तो क्या मना होता। और उन्हें कह दे, लिकड़ जाएगी, अरे तन्ने तो फांसी चढ़ा दूंगी सासू ने उसने, बता दी है तेरे ती। वाह रे, हो गया आज तो। चल खड़ी हो ले। कोनी जाणा मन्ने कित्ते भी। कोनी जाणा, या कोई बात होई यार? कहण आली तू, चालण आली तू, थोड़ा लेट हो गया तो के बात होगी? तेरे गैल ते के होया, उस बात का तन्ने बेरा है ना? बता, बेरा है के? इब के माखी चीख गई यार? होगी मेरे पे गलती होगी, हाथ जोड़ूं मैं, बस राजी। चाल यार इबे। तेरे माँ बाप ने मेरे ते इतनी भुंडी भुंडी सुणाई है, अगर आदमी सुण ले ना तो उड़ै के उड़ै मर जा। क्यों? अरे मेरे ते कही वा कही कोई बात ना कह दी। मेरे माँ बाप अन से दणावे के, और फिर मैं थोड़ा बहुत ऑब्जेक्शन ठाया इस बात ने लेके, तो मेरे थप्पड़ मार दिया। थप्पड़ मार दिया? उनके दिमाग में कीड़ा आ गए। मेरी तो कदे आज तक आंख ठा के देखण की भी हिम्मत ना हुई, और उनने हाथ ठा दिया तेरे ऊपर। हाँ, यही तो बात सै। अक इंसान ने बिना गलती के भी सुणना पड़े है, जे गलती कर दे तो ये जान तै मार दे। गलती यार तू करे नहीं सकती गलती, गलती तो मेरे पर के कर रहे मूर्ख आदमी। और कोई बात ना, माँ बाप तै मैं बात कर लूंगा यार। अच्छा भला जाण लाग रहे थे, ठीक हंसी खुशी, मतलब देखे कोन जांदे इन पे। और मैं सारी में बेइज्जती होगी मेरी तो, बड़ी बण ठण के जाया करूं। और इब के कहेंगी, पिटती हांडै है अपनी सासू धोरे तै, तेरा आदमी किम्मे कोनी कहंदा। असल में कमी तो तेरी है, जद दे वे सुणा दे हैं मन्ने। यार मैं कहण तो लाग रहा, न्यू क्यों बोल रहा है? बता, आज ती तेरे बाबत मन्ने एक भी बात ओटी हो तो, मेरे ती किम्मे कह लो, आग ला दो मेरा गेर का तेल से, जब मैं सांस भी पाड़ूं तो। इसका मतलब तो भी वहीं रहेंगे ढूंढ में। इस बात का मन्ने ना बेरा कौन रहेगा और कौन ना रहेगा, पर एक दिन इसा आवेगा, आप घर न बड़ोगे और मैं मरी मिलूंगी आपने। देख स्याणी, ये बात तो करे ना, और मतलब के इसा के बड़ गया भाई उनमें, मतलब मुंह माई बकेंगे, किम्मे भी कहेंगे। और आज माँ बाप, आज इस बात का ही फैसला होगा, पहले मैं उनने तो बात करूं, हो के रहा है, जाणा जूणा पाछे देखेंगे। इब बेरा लगेगा अक बहू चीज के हो है। बड़ी कहण लाग रही थी ना, तेरी माँ का लागदार है। इब लागदार किसका है, वो आपे बेरा लाग जा। तो मैं कितनी की बर्दाश्त करूं बेटी, तू न्यू बता दे ना। अरे कति हर रहा है, एक काम कह दूंगी ना तो दूसरा काम का हाथ कोन्या लावे। बेरा उसने अक आप करेगी, वो घूम फिर के सारा धंधा पीट लूंगी ना, जब उस काम न छोड़ेगी, जब वा उड़े तै उठेगी, मतलब न्यू ला ले, पूरे दिन में मुश्किल तै दो काम करती होगी बेटी। बात ए, यो तो माड़ा ए छोरा तले का है, ना तो अंबर में थेकड़ी ला दे। काटी फोन ने। ए छोरी, पाछे बतलाइए बेटी, धर दे फोन ने, ले। के करण लाग रही है तू? के बतलाए जा है साबतनी छोरी की गेले, इन्हें कम काम करण दिया कर तू। क्यों? इब रोण भी ना दो के मेरी बेटी आगे? अपना दुख सुख भी ना बता सकूं के मैं? अरे, या क्यूकर घट्टे कर रही है कि मैं बात ना बताऊं के? बेटी हो माँ की, जो समझ सके है। क्यों, के हो गया रोण ने? 24 घंटे रोए जाया करे, कोई मर रहा है के घर में? तड़के सांझ जब देखो, के मैं इनके बांडे जागी छोरी के आगे, बेशरम किते की, के मैं सोच लिया कर तू। मर रहा है, और ना मरया है तो मार देगी। लाग रही पाछे, एक बात के 70 जवाब दे है। अरे, तो तू कौन सा कम सै? हैं? एक बात कहेगी वा, तू उसने 10 सुनावेगी, जबकि उसका कोई भी तो कसूर नहीं होता। तड़के लाग तन्ने के बेरा कौन सा कसूर ना होता? मैं भुगतू हूँ सारे दिन, मैं रोऊं हूँ घर में, तू तो बांध के तुर्रा अर चाल जा है। तू बांध लिया कर फेर इसने भी। अरे मर्द माणसां के काम सारे करण लाग रहा, तू अपनी जिम्मेदारियां पै कद डगरेगी? मैं न्यू कहूँ, तू मर्द माणसां आले काम करया कर, लुगाइयां के बीच में ना बोल्या कर। मैं किसने बताऊं हूँ और किसने ना बताती, ठीक है? एक बात बताऊं, तू छोरी का कती नहीं बसण दे, न्यू लागी रही तै। उन तो तू इस बहू ने नहीं बसण देती, के करके मानेगी? अपना बसा के बैठी है तू। मैं मर जा। इस छोरी का तो बस लेण दे, कती उजाड़ेगी के? मरती भी कोई ना तू तो, मार के मरेगी सबने। मन्ने घरां बुला ली, फोन पे भी बात ना करूँ के इब, हैं? थारे रण रोणे रोऊं हूँ, कोने जीण देते। एक यो छोरा मड़ा है ठीक सै, यो भी तेरी जड़ा तो बच रहा है, ना तो तू इसने भी अपने वर्गा कर ले है। यो छोरा है तो जनानिया सै, एक नंबर का रांडिया है, किसे दीन का हो ना तो मन्ने बीच में बोलण की जरूरत कोन्या पड़े। सही कह है, जिन्ने पादे सर जाए उन्ने जंगल होण जाण की क्या जरूरत है? बस तेरी चालणी चाहिए, तेरा हुक्म बाजणा चाहिए, और चाहे किसे के जी पे के बीत रहा है, के नहीं बीत रहा, तन्ने इस बात तै कोई मतलब कोन्या। कदे मेरे कानी भी बोल के देख। अरे तेरे कानी के बोल के देखूं, सब किमे तेरे कानी तो देखे जा, बोलती तू हो रही सै, हैं? थोथा मुंह करने की जरूरत ना है, ठीक है? आज तो तन्ने मैं फोन पर बात करती देख ली, आज पाछे मन्ने इसा लागे है, यो भी लोक करना पड़ेगा। लोक करेगी, पर करेगी जरूर। अरे मेरे इतनी बार तो रोण लाग रहा मैं, के फायदा होया मेरे कहे का? सही कही है किसे ने, चोर चोरी ते जागा, पर हेरा फेरी ते नहीं जागा। हाँ, या ए कसर थी। चोर होगी मैं, चोर होगी, तेरे घर में का चोर लिया सब किमे, खाली कर दिया तेरा झुंड। तो भाजे कित सै, मन्ने पंचायत में जाणा सै, वो कागज तो दे दे, वो फाइल पकड़ाई थी धरण ने। देख, ये मार दे, तोड़ दे इन किवाड़ां ने सारां ने, ये ढूंढ ने गेर दे। दो बात कह दे इसते कती नहीं सुनेगी, बेरा ना कड़े तो वो फाइल टेक रखी है, वार और करवावेगी या मन्ने, कित्ते जोगा नहीं छोड़े या। खून पी लिया जमा ए, आली होगी सारी। एक घंटा हो गया माथा मारदी ने, गोसा बळनिया के। इन आलियां में क्यों माथा मारण लाग रही सै? ये भीतर धरी थी, इनने लगा ले। मैं सोचा ये बळ जाएंगी। दो चार लाकड़ी ये लगा के और फिर लाकड़ लगा दिए मोटा। ये पाड़ देंदा तो किमे घिसा था तेरा? सारे काम मैं ही करे जाऊं। ना, मन्ने ल्या दे कुहाड़िया, मैं पाड़ लूंगी। ए क्यों हद कर रहा है जमा ए? बस ये लक्षण रह गए। ये आपस में लड़े जाओ, लड़न वाला एक आदमी चाहिए तब ना तो। क्यों जीना दूभर कर रहे हो, क्यों दिमाग खराब करया करो, मन्ने न्यू बता दो ना तुम। किस तै के कह दी भाई हमने? अच्छा, या बात भी मैं बताऊं किस तै के कह दी? के कही है तुमने उसकी तमन्ना दी? इतना भूंडा मुंह कर लिया, मुश्किल तो किते मतलब राजी मजा में किते जाओ ना आदमी, जब दिमाग खराब करना तुमने। के करके मानोगे तुम, न्यू बता दो, घर तै लिकड़ जावां के? ना, तन्ने उसकी तो सुन ली भाई, सांस ले ले माड़ा मोटा, म्हारी भी सुन ले किमे, के बतावां, हाँ, गलती किसकी सै? अच्छा, इब गलती भी उसे की काढ दोगे? बेरा हमने कह दो उसने किमे कही है, सारी जिंदगी हो ली थारी सुणदे ने, के चाल रहा है, के ना चाल रहा, ताने देने तुमने बस। अरे घर में किमे गलत चाल रहा है, तो कहण ते भी गए हम। ना कह इसने किमे, गुलाम सै उसका। हाँ, दो तो मैं तो सूं गुलाम। के करोगे? अर जा किमे कहनी है ना तो आपसदारी में कह लिया करो। मेरी लुगाई ती बाबू किमे कहने की जरूरत नहीं है। भाई, एक बात सुन ले, सुन जा तू। म्हारे ती भी किमे कहने की जरूरत नहीं है, अपना करां सां अर खावां हां, तेरी बहू के हम गुलाम कोनी। तो कर लिया करो रे, फिर तुम ये कहण लाग जाओ, वा तो किमे करदी कोना, सारा काम हम करां, रोटी हम पोवां। अरे म्हारे ऊपर हाथ ते ही ठाण लाग रही, और क्या करवाओगा तू? ए माँ, डूब के मर जा, शर्म आवे कंधे। यो खड़ा जिंदा जागदा सबूत है, बूझ ले। दोनों मिलकर तसण लाग रहे उसने। ओ भाई, हाथ आप उठाओ, मारो उसका आप, और गलती भी उसे की। अरे हम झूठे सां, वा साची सै। तो सो ए झूठे, के करके मानोगे? आगे बात तुमने किमे कह दूं, जो हमारा क्या है, और जोड़ कर दिया, न्यू कर दिया, मेरे गात के अंग काट के बेच दो, जब शांति हो जाएगी थारे। ना, साबत उम्र का ठेका ले रखा के हमने? अरे दोनों बूढ़ा बूढ़ी बळदां की ढाळा काम लागे रवां, तमने जमा भी शर्म ना आंती। इब थारी जिम्मेदारी बणा है, इब घर ने संभालो और हमने रोटी दे दिया करो आराम तै। अम्बे खा ले, इन्हें पो के तू दे दे। बेवारसा नहीं ना, दोनों रांड रंडवे एक से हो रहे हैं। दिखेंगे, इब तो रांडी रंडवे के, के बेरा के, के दिखेंगे। मन्ने हजार बार कह ली, मेरे ताई किमे कह लो, मैं जाम राख्या हूँ। पर वा सब किमे छोड़ छाड़ के मेरे खातर आ रही है ढूंढ में। पर उसते किमे ना कह दियो बाबू, मन्ने बता दी है, उम्र होण तै कोई बड्डा कोनी होंदा। वो तो गए इतने बड्डे स्याणे, और काम ये लाई लुतरी आले। ओ भाई, घर के काम की तो कही ए जागी, अर जै इस बात पै बुरा मानो हो तो सौ बार मानूं। 20 बार कह ली, ना करां काम, ना मैं करूं ना वा करे। थारे पै बणे तो कर लियो, अर जाके उसती किमे कही तो हाथ मेरा भी उठ जागा। देख लिए फिर इस हिसाब नै बाबू। अरे माँ बाबू पै ठावैगा तू? हाँ, ठा दूंगा। बस। देख लिया स्याणी, देख किसी किसी बात करण लाग रहा है। या ए कसर रह रही थी, इन्ने दिनां खातर जाम्या था हमने यो। जाम दिया, पाळ दिया, पड़ोस दिया, आज यो म्हारे पै हाथ ठावैगा। इसे नै सही कही है, ये लालच आली आ जा सै ना, ये घर नै खराब कर दे। स्याणा, सिखा के भेज्या है उसने दाऊं, खूब ठोक ठोक के भरया है। अपनी गलती ना बताई, म्हारी म्हारी गलती बताई है। अर मैं तो तन्ने न्यू कहूँ, यो छोरा इसा काम कर देगा, कदे न्यू सोचदा हो। जब जबान तै काढ दिया ना, तो हाथ ठांदा बार ना लगा होगा। तो एक काम कर, छोरी धोरै अर बटेऊ धोरै फोन कर दे, उनका कह्या मानै थोड़ा बहुत यो, अपना नहीं मानेगा। क्यां ताईं वे खामखा चिंता करेंगे, क्यों फोन करां? अरे घर की बात सै, देखी जागी जो बनेगा। तू बुला ले उसने एक बार। ठीक सै, घर की बात सै तो या घणी बध जाएगी ना, जब लेने के देने पड़ जाएंगे। अरे इसा हमने माणस कोनी मार रख्या इसका, जो इसने 1 मिनट में कह दी कि मैं हाथ ठा दूंगा। कोई ना, रो मत। वो कहा करे, किसे का बुरा जाम जा और किसे का बुरा आ जा। मैं करूँ फोन। रो ना। देख ले बेटा, म्हारा तो जीणा हराम हो रहा है। माँ बाप तो अपने बाळकां नू ब्याह करे कि उन्हें सुख हो जा, पर हमने आज ती दुख दुख मिल रहा है, सुख ना मिल रहा। अरे शौकी, तन्ने शर्म ना आती? जे तू ए बुढ़ापे में इनका सहारा ना बनेगा, तो और कौन बनेगा? ना, ना, एक तरफ की बात सुन के फैसला ना लिया करते। तो भाई, ये झूठ थोड़ी ना बोलेंगे। तो सच्ची क्यों बोलने लाग रही है? तेरे मुंह पे कहण लाग रहे, सुन ले तू ये। मुंह पर के बेरा के के कह हैं, जब मैं इनकी सुनाण पा गया ना, तो 4 दिन ती ये किस्से खत्म ना होंगे। ले, इनकी तो मैंने सुन ली, तू और बता दे तेरी के सै? के बताऊं, मुंह माई बक्के हैं, के बेरा के तै के, गाल में जुलूस काढणा रह गया वो न्यारा। अर मैं तो उठ लूंगा, वा तेरी भाभी कितने दिन सहवेगी, बताइए। क्यां तै ना सहन कर सकती भाई, बड्डा आदमी दो बात कह भी देवे, नू थोड़ी ना उसको उल्टे जवाब देगी वा। ए वा के सुणे थी, म्हारा जामे होड़ा ए कोनी सुणदा, यो ए म्हारा उल्टे मारण की कस है। लक्षण इसे हैं थारे, तम तो न्यू चाहो सांझ तै पहले लिकड़ जावां, ई ढूंढ में तम रह जाओ। नाम नाम का जाम राख्या हूं मैं। बेटा, हमने काढण खातर कोनी पैदा करया था तू, बसाण खातर करया था। तो फिर बस लेण दो ना। भाई, मैं भी किसे घर की बहू सूं, मैं तो नू ना करती। जै अगले दो बात सुणावै ना तो सुणू हूँ और सारा घर का काम करूँ। तो तेरी सासू तेरी मेर ले है, ससुरा काम का है तेरा। ठीक है, इनकी ढाल कौन छाती में पाला रही है? अरे साहब के मैं बताओ ना, बोलो ना। शौकी, जे तू इनने भुंडा बताओगा ना, ते तेरी बन्नो तो आपे बताओगी। एक बात बताऊं, मन्ने तो थारी बात तै एक ए फैसला लागे सही, न्यारे कर दो, ठीक रहोगे। वो बात सै ना, बिल्ली दिखे ना कुत्ता भौंसेगा। न्यारे करके अपना करो बंटवारा इनका। ओली बात नहीं करया करते, दो छोरे ना इनके, जो ये दूसरे में रह लेवेंगे, इसे के सहारे रहेंगे। तो न्यू फिर कितने दिन बसांगे? कोना बसेबा हुआ है? तो बेरा हमने इस बात का। थोड़ी बहुत तो। इब ना समझो तो कड़ै बड़ै फिर आदमी, हैं? बेटा, तन्ने तो कह दी अलग देसी, ये बोल इसे बोले हैं, अक कानां के कीड़े झड़े हैं, सुन के देख ले एक बार इनकी। आई भी और रिश्तेदार कहण लागे, इसकी भी झूठी लागे है, कदे काम ना करदा, कदे उल्टा सीधा बोलूं, अधर तै पड़े सब के मैं, वहां आ जाने ढूंढ में। मैं बताऊं बेटा, असली रोला के सै? काम का। उसने काम करनी कह दे हैं, अर इसका दर्द हो जा सै। इसा काम करो क्यों इसका दर्द उठे? जिब्बे तो मैं कहूँ न्यारे कर दो, सेवा पाणी ना ए कर दे, थमने लागे है सेवा पाणी ना करे, ना थारी इज्जत करे, फिर क्यों इसकी बात भरोसो? फिर इज्जत की माटी जब भी कुटनी सै, जब भी गाम ने बेरा पाटेगा अक एकला छोरा न्यारा कर दिया, के कहोगे लोग? इब कितने झंडे गड़ रहे हैं बाबू, रोज का रोज नारद नाचे ही ढूंढ में। इब के कहंदे कोनी होंगे लोग कि रोज की रोज कलह होण लाग रही है। बाबू, मैं सही कहण लाग रहा हूँ, मान जाओ मेरी बात। कलह तो करवा राखी है, जब बड्डे छोटे की मान लेवे तो क्यां ना लड़ाई होवे घर में। ले, सारी गलती तो सरासर मेरे में काढे है। ये इतनी उम्र हो ली, ये ना सोचते इस बात ने। तो बेटा, हमने कही के है तेरी बहू ती, न्यू तो बता दे। तू क्यों पंचायत जोड़न लग गया रोज की रोज? मन्ने थोड़ी जोड़ी है, तम में लो, तीसरे दिन करो फोन, राजी खुशी में तो बुलाने गए इसी तीसी में, आओगे थारे फैसले करवा दो। तो भाई तू मानता भी तो कोना, जे तू राम तै मान जाओ तो क्यां ना मैं आऊं? बस तो साबित उम्र हो ली छोरी, मानदा ने के ना मानदा, साबित उम्र का। एक बात बताऊं, एक हाथ तै ताली ना बाजे यार, ठीक सै? ले, बाबू। न्यू बाज जाए जब बात करे है। तो तू ही उल्टे जवाब देने लाग लाग रहा? नू ना उल्टा जवाब दिए ना बेबे। राजी खुशी मैं सुण कै राजी कोना। और छोड़ साहब, चल किमे चाह पाणी पीवां, आ जा। देख ले जे छोरा मानता हो तो। ना मानै बेबे यो, यो उसका तो कांधा चढ़ रहा है। हाँ, चढ़ रहा हूँ, चढ़ा रहूंगा फिर। नू भी कह दिया कर, अपनी बन्नो नै समझा लूंगा, ना लड़ेगी, थोड़ी वा भी सुण लेगी। अर माँ, मन्नै कह्या कर इन्नै, तन्नै बेरा कोनी के इनका? मैं तो सारा धंधा खुद करूँ हूँ, मैं तो उसनै सूती नै भी ना ठांदी, आप सींग जाम रहे उसके तो एक एक हाथ के। तू एक बात बता मन्नै, नू रोज रोज घर में कलह अच्छी लागै? तो मैं करूँ के? तमनै अपनी माँ की गलती ना दिखती? तेरे तै कहूँ, तू नू कह दे मैं किम्मे ना करदी, माँ नै समझाऊँ, माँ नू कह दे मैं किम्मे ना करदी, तो करै कौण है इस घर में? बच गए कौण? के मैं बच गया अर के बच गया बाबू? बातां नै उल्टी ना लेके जाया करो हमेशा। आई बात समझ में? कदे तो अपणा भी दिमाग इस्तेमाल करया करो। मन्नै कद कह दी, एक थारी गलती है, एक बाबू की गलती है, थारी माँ की गलती है? मैं कोई भी काम करूँ, चलो मान ली भाई मेरे पे गलती हो जाए, तो समझा सकै, बता सकै अक सही ढाळ क्यूकर होगा, पर ना, लीकड़े तोड़ने। जब तू इस घर में पहली बार आई थी ना, तेरे तै घणी प्यार तै मन्नै एक बात समझाई थी, मखा माँ का स्वभाव थोड़ा कड़वा है, तो तू थोड़ा ध्यान राखिए, गलती का मौका ना दिए। जब गलती कर भी दे, तो माँ थोड़ा बहुत सुणा दे, उसनै नजरअंदाज कर दिए। एक बात बताऊं नै, तम लिम्मी खींचो हो, उसतै तो माँ का स्वभाव और कड़वा हो है। क्यों, उन्नै बेरा तो, उन्नै कोई कहवै तो कोन्या कि मैं पूरी उम्र जेल खाना में क्यूकर काटूं? तो जानवर थोड़ी हूँ। कौण कहवै तन्नै जेल में रह तू? जेल हट हट करके तो कोई आदमी ना रहवै। देख, मैं रहा, बाबू रहा, जिसा मैं तेरे तै सवेरे समझाऊं, बाबू माँ नै भी समझावैगा। मेरी बात सुणो, सवेरे तम लिकड़ जाओ, सवेरे खेत में बाबू लिकड़ जाए, रहणा किसनै? मन्नै। सारा दिन काम करूँ, सांझ नू देखो आदमी आया है, उसका खाण पीण का करूँ, सुसरा आया, उसका खाण पीण का करूँ, सारा दिन सासू के ताने सुणूँ, तड़के फिर शुरू हो जाए। हाँ तो स्याणी, या ए तो कहूँ, या ए तो बात सै, घर में तो तमनै दोनों नै रहणा है, मर्द माणसां का काम तो बाहर का हो है। जब सुथरी ढाळ रहोगे, गाम तमाशे कोन देखेगा, अपणी हांसी होगा इसमें। मैं ढंग तै रहण नै तैयार हूँ, पर अपनी माँ नै समझा लो। अगर मन्नै कुछ नहीं कहोगे, मैं इज्जत तै बोलूंगी, दाऊं खाणा पीणा करूंगी। देख, बड्डे हैं अपणे तै, थोड़ी मोड़ी कह दे तो तू। थोड़ी मोड़ी कोन्या कहती। हाँ, तो थोड़ी मोड़ी तो कह सकै, इतना तो सबका हक हो बड्डा का। वाए थोड़ी मोड़ी मैं कहण लाग जाऊं, फिर के सुण लेंगे? चल ठीक सै, माँ कोनी कहैगी तेरे तै किमे। बस, तू अपनी जगह सही रहिए। मेरे भी सींग ना उगरे फिर। हाँ ठीक सै, मैं माँ नै कह दूंगा, नहीं बाबू तै कह दूंगा, बाबू समझा देगा माँ नै। बाबू तो के सारा बिगड़ की लुगाई चुगली करो थारी माँ की, अर मैं कदे कोन्या मानती। इतनी बुरी होती ना तो कलह मचा देंदी मैं। कोई ना, तो के बात होगी, तू जमा ए एक तरफा ले रही है माहौल नै, नू नहीं होया करै। जा, माँ तै चाह पकड़ा आ, थोड़े पाँ पूँ दाबी, राजी हो जाएगी। वाह, लात मारेगी मेरे। ठीक। अरे सांझ नै फिर मैं बात भी कर ल्यूंगा, नू नहीं करया करै, प्यार तै रहया करै घरां में। ये यार समझाई, माँ और समझाणी पड़ेगी, क्यूकरे मान जा तो ठीक। रंध रही है या तो, नू नहीं ले तार के धर दूं, सीली हो जाए हैं। भाभी। हाँ। वो ठीक सै के? ठीक सूं, मेरा के बिगड़ै? मैं नू कहूँ थी, घर में रोज की रोज लड़ाई रहवै, आच्छी बात के है? मेरे भाई तो मन्नै समझा दिया था। बस, बस, बस। यो ज्ञान है ना, अर या शिक्षा अपणा घर में चलाइए, मेरा घर में बोलण की जरूरत ना है। अड़ै मेरी चालेगी अर मैं देखूंगी मन्नै के करणा है अर के ना। मानूं भाभी, तू इस घर की बहू है, पर मैं भी इस घर की छोरी सूं, उस नाते कहूँ, थोड़ी थम भी नीची खींच लिया करो। मैं क्यों खींचूं नीची, जब गलती तेरे माँ बाप की रहवै है, उननै समझा नै। तो इसमें इनकी के गलती है? काम की तो सारे कही जावेगी। घणी ना बोल ले, काम मैं करण लाग रही थी, दिखता कोनी आँख फूटी पड़ी है। काम नू ना करया करै, बड़बड़ाए जाओ और काम करे जाओ, प्यार तै होया करै काम। तो तू कहवै है नू भी ना होवै काम, तो मैं मेरे हिसाब तै करूंगी। या चौधर है ना, अपणे घर में चलाइए। भाभी, हिसाब उतना ना चाल्या जावै याड़ै, ठीक सै? बहू सै इस घर की, अर अपणे घर नै भी नू ए बोल्या करती के अपणी माँ तै? मैं माँ तै तो किमे बोली ही कोनी, तन्नै के बेरा मैं के बोलूं हूँ अर के ना। वो तो आड़ै लखण दिखण लाग रहे, जब प्यार तै बोले तो बेरा लागै। तेरे भी दिख रहे हैं, छोरी का इतना बोलणा अच्छा कोनी होता। ए माँ के सींग जाम रे, तू तो किमे ना बोलदी। क्यों सींगां म्ह माटी ठा रखी है तन्नै? टेक ले धरती पै पाँ। तेरी छोरी की जबान ना देखी तन्नै, क्यूकर चालै तर-तर। तो बेटी तो माँ की मेर में बोलेगी, तो नहीं बोलदी तेरी माँ। तो फिर बहू क्यों सुणेगी? तो प्यार तै समझाण लाग री थी, जब सुण ली थी के तन्नै मेरी? समझाणे तो आई होगी, के बदले तो मैं भी कहण की जरूरत नहीं है, बता दी है, जन्म ले रखा है इस घर में और सब तो क्या। अपणी छोरी नै भी समझा, मेरे तै भी किमे कहण की जरूरत ना है। या जबान मैं भी बंद करणा चाहूँ हूँ, ज्यूकर तू करण लाग रही है। ए भाभी, मैं तो क्या ना बोलूँ थी, जे इननै प्यार तै राखै तो इननै टाइम पे दो रोटी दे दे तो। रोटी मिलण लाग रही, पूछ कितै ना भूखे मरते ये। रहण दे। के रहण दे? बैठी सै तू आड़ै रै धोरै, ना कदे हाथ कोन लगांदी तू। अरे वो रांड का गुलाम है, हांडै धक्के खांदा वो। देख। जब वो काम को हो ना माँ, तो क्यां ना बोले भाभी नू चर चर? ना, इब क्यों ना बोली, रांड बताण लाग री, के इसका मर गया बेटा? क्यूकर बोले है, इन्हें खुद नै शर्म कोनी आंदी? शर्म तन्नै आवै सै, तू सै झंडे आले की बेटी, ठीक है, म्हारै कोई ना शर्म है, के शर्म है? और छोरी ती किमे फालतू बोलण की जरूरत ना, तू तेरा काम कर ले, जा का जा। मैं तो मेरा काम ए करूँ थी, हाँ। तेरी छोरी आके सिर पर खड़ी होई है। भली चाहवै सै, तू तो इसने देख के राजी कोनी। हाँ, मन्ने बेरा है, कौन किसने देख कर राजी है, या तो इस घर में पां ए कोन टेकेगी, माँ, डट जा। निरभाग तू, किस घड़ी की बड़ी थी म्हारे घर में। चलो चलेंगे, ये ना एक और आया है पनौती। कड़े चालांगे, कड़े जाण की क्या है? रुक जा, सुलझेड़ा करवा के चालांगे। दाऊ आराम तै तसल्ली तै, न्यू थोड़ी ना भाजम भाज, इब तो आए थे। थमने के लागे है, ये शांति तै मान जावेंगे? नू ना मानण आले, चलो, अपनी कोई ना सुने इस ढूंढ में। अरे प्यार तै समझावांगे तो सारे मान जाएंगे। नू ताता तावला नहीं होया करे, तेरा तो दिमाग सै कोनी, मन्ने तो बतला लेण दे एक बार इन तो सारे तै। बेटा बतला राखी सै, अपणा सुख शांति तै घरां जाओ, कोनी माने ये, अनाड़ी है दोनों जणे। अरे मैं तो न्यू सोचूं था, इब आए हुए एक आधा दिन रुक जावां रे, थारे तै या दाऊ घुल मिल ले रे। कदे फेर आइयो राजी खुशी में, इब किमे बोल देगी ना, तो म्हारी नाड़ नीची हो जाएगी, न्यू कह देंगे जमाई ती न्यू बोला, सदा मेरी बेटी ने बोलण कोन देगा तू। ठीक है। ना, ना, देखो मन्ने भी बेरा सिचुएशन के हो रही है, दो बात कह भी देगी तो सुन लेंगे, ये के दूसरे हैं। ना, जा बेटी तू अपणा घर संभाल, ले जा बटेऊ ने। मैं तो चली जाऊंगी माँ, पर तन्ने कहूँ, तू ए रह लिया कर आराम तै। मन्ने कहा कर इन्ने किमे, जितना तेरे पे बणा कर लेवे, ना पड़ा रहोगा साला। ठीक सै, क्यां ना बोलणा मन्ने, करेगी तो कर ना देगी, तो ना उससे ना भूंडा लागेगा। ठीक कही थी, देख लियो, कर लियो फैसला ठीक सै जो मन्ने कही थी। तन्ने तो ठीक ए कही थी, पर म्हारा पेटा ना भर रहा। के बेरा के कह देंगे ये ऐड़े आदमी सै, दोनों लोग लुगाई। अरे म्हारी नाड़ नीची हो जाएगी। जा बेटा। चलो, वो भी एक दिन की क्या कह रहे थे करने। तो ठीक सै, मैं जूते तो पहर आऊं। हाँ, पहर बेटा, जा। पहर ल्यो। और वो तेरे बाबू तै मिल ले जा, कह दे सुना जाऊं हूँ मैं। बाबू धोरे जाऊं माँ, बाबू ने भी कहूंगी थोड़ी बहुत, मानेगा तो। कहीं आज तेरे बाबू धोरे कर दे। खा ले, खा ले, और ले। इब रोटी तो मिले कोनी इस घर में, नमकीन ने खाऊंगी। सारी हाण क्यों ताती तावली हो रहा करे? प्यार तै ही बोल लिया कर कुआं। और मैं न्यू कहूँ था, नैना ना दिखती, कित जा रही है? गई अपणा घरां। क्यों? मन्ने के बेरा क्यों? मेरी गेल्या तो सिर फोड़ के गई है और रूस के। सिर फोड़ के? तेरी गेल्या क्यों रोला कर लिया? और मैं तो न्यू सोचूं था किते पड़ोस में जा रही होगी, ऊपर भी देख्या, सारे देख्या, बिना बताए चली गई। मेरी गेल्या सिर नू फोड़या, तेरी माँ ने सिखा के भेजी थी, ज्यां तै आई थी, और फिर छो में आके मन्ने दो बात सुना दी तो चली गई। ये करके के मानना है, मेरे तो न्यू समझ में नहीं आ रही। जब मेरी गेल्या सारी बात हो ली थी, सारे तोड़ तप्पड़ ताड़े दाऊ समझा लिया मन्ने, सब कुछ हो लिया, तेरी गेल्या न्यारे सींग फंसाने जरूरी हैं? हाँ, फंसाने जरूरी है, दुश्मन दिखूं हूँ मैं। अरे मेरी बात सुन, तन्ने कह ली ना, अपणा आली कर ली। के कर ली? मतलब माँ ने वा भी भर दी, छोरी भी। अरे बटेऊ भी, वो भी किमे किमे सुना के गया है मन्ने। छोरी तो देखो कोई बात ना, ले इस घर की छोरी है, सुना दी कोई बात ना, वो उसका क्या हक पड़े है? इनका तो रोज रोज का काम है, और यो तमाशा मेरे पे देख्या नहीं जा। मैं एक बार तो बातें ना, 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 तन्ने बात करने की जरूरत ना है इब, इब बात मैं करूंगी। के करनी यार, कितनी सुनाई इनकी, न्यू बता दे मन्ने। माँ बाप वाले तो इनके लक्षण ए कोना, जणु जेठ जेठानी है म्हारी ये। मेरी बात सुन, बात तो मैं अपने आप पे संभाल लूंगी और ये समझ भी जाएंगे और सुधर भी जाएंगे, पर आपने मेरा साथ देना पड़ेगा। या कोई कहने की बात सै? सारे फैसले तेरे पै पूछ के करण लाग रहा। मैं तो बिना किमे कहे सुने भी तेरी गेल्या हूँ। अर मन्ने बेरा है, इनके लक्षण देख कर जच गई मेरे, बस तो कोनी हो ढूंढ। नाश तो होना आज ना तो काल, काल करे सो आज करे, आज करे सो आज, फैसला कर दूंगा मैं, कहंदी हो तो। ना, ना, ना करना, कह तो दी, ये मेरे ऊपर छोड़ दे सब किमे, मैं अपना आप पे देख लूंगी इनने। यार, ये तने फेर किमे कहेंगे, मेरे को उठे नहीं कि मैं बताण लाग रहा हूँ। इब तक तो मैं कर रही थी इज्जत, ठीक है, माँ बाबू हैं, पर इब मैं उतरूंगी बेशर्माई पे। अंगत आ रही है। हाँ तो बस, तो फिर क्यों चिंता करो आप? चिंता सच्ची हो जाए यार, तेरे कारण तो मन्ने चिंता हो है। रिलैक्स, मैं रोटी लेकर आऊँ आपका खातर। के रिलैक्स है, बैठ जा थोड़ी आने। कोनी खानी रोटी? पर खा लेंगे रोटी। बातां तै पेट ना भरे, रोटियां तै भरेगा। मेरा तो भर जाएगा, तेरी बातां तै ही भर जाएगा। माँ। आनंद, ये तमन्ना, रुक जा बेटी। माँ राम राम। राम राम बेटी। पां ना छुया कर, तेरे ते हजार बै कह राखी, बेटी पां नी छुया करती। रहण दे, क्यां की बेटी, बेटी मानने भी है तू मने? क्यों? मानती क्यां तै कोन्या? तेरी तो वो बड्डी बड्डी प्यारी है, कोई कोनी आया, मैं एकली आई हूँ। अच्छा, एकली ले, गला मिल। गला मिल ले। इसी ब्याह के भेजती, एक बार भी नू ना कही, बेटी आ जा, मिल जा, ना कहा। जब नया नया ब्याह हो ना, तो माँ न्यू सोच्या करे, बेटी नै को दिन सांस लेण द्यूं। मैं के तेरे धोरै फोन करूं? कोनी करे, जद्दे तो दिक्कत सै मेरे, के बडली पैदा करी थी, मैं कोनी करी। जब बेटी का नया नया ब्याह होया हो ना, तो उसके धोरै घणे फोन फान नहीं करने चाहिए। उसने भी समझना चाहिए अपना परिवार, टेम देना चाहिए उस ताईं। मैं तो ज्यादा ना करती। अर बड्डी का के है, वा ठाली पड़ी रह है। दिन में कोई 10 बार उसकी वा मिस कॉल आई पड़ी रह है। जा तो उस धोरै मैं ला ल्यूं हूँ। तू न्यू बता, बटेऊ आया के? कोई ना आया, मैं आई थी भिवानी या फाइल तैयार करवाण। अच्छा है। और? न्यू क्यूकर? बेरा ना, बटेऊ नै तो गैल आणा चाहिए। ये तू ब्याणी एकली हांडण लाग री, बता। बाबू राम राम। आड़ै आ जा, फिर न्यू कह मैं पात्यां नै बैठा दिया। ना छुआ करते तो कई बार कह ली बेटी। या बात मन्ने भी समझा दी। तू न्यू बता, एकली का के मतलब होया ब्याणी हांडण का? तो और के करूं? चारा के रह गया मेरे धोरै? वे तो मन्ने बहू मानते ही कोनी, सारी हाण कलेश रखे हैं। फिर मन्ने भी उनका गंडा बांध दिया। हाँ, न्यू क्यूकर? के बात होगी? न्यू क्यूकर के माँ, जीणे ना देते, सारी हाण कलेश तारे रखे हैं, हलक तै निवाला नीचे भी ना जाता। बेटी, न्यू अपने घर की बुराई नहीं करया करते, सारे घर में होया करें ये छोटी छोटी बात। बाबू, छोटी बात होती तो मैं कहती ही कोन्या, बात बहुत बड्डी हो ली है। अरे बटेऊ? बटेऊ तो मेरे कानी है, बोलेगा के अपने माँ बाप कानी? वो ना बोलता, वो तो नू कहे, ज्यूकर तू करेगी ना, न्यू ए गैल गैल हूँ। फिर तन्ने के फैसला लिया है? वृद्धाश्रम की टिकट कटा दी। देख, फाइल तैयार है और जांदी धक्के मार के घर तै बाहर काढ दूंगी। अच्छा। छोरी, ये बात कहने लगी है? और के, सही कहूँ बाबू, रांद कटेगी, क्यां में चाहिए है मन्ने वे? सही कहा है। के? तू तो बहुत सही कहा है। माँ। हाँ? वो बटेऊ नै इतनी भी शर्म ना आई, अक वो तेरी बात मानना है, अपने माँ बाप के खिलाफ हो रहा है। तो उसनै नू भी तो बेरा है, मैं सही हूँ अपनी जगह पे। क्यां में सही है तू? हैं? कल नै या म्हारी टिकट काट देगी वृद्धाश्रम की, जब हम कित जावांगे, जो हाल तेरे सासरिये तेरी गेल्या कर रहे हैं, इसी इसी कहानी तो मैं इस गेल्या रोज करूँ हूँ। हैं? म्हारे जितनी कुत्ता बिल्ली तो किसे घर में भी ना होती होगी, जिसी म्हारी सासू बहुआं की हो, इसके पै तो मैं हाथ भी उठा दूँ हूँ। आज तो इसकी तो इतनी हिम्मत कोनी या मेरी रिपोर्ट भी दे दे, और तेरी इतनी हिम्मत होगी, अक तू उन्नै वृद्धाश्रम में भेजेगी। तो उनके लक्षण ही। चुप! ए छोरी, बावली हो रही सै के तू? तू अपने सासू ससुरां नै वृद्धाश्रम में भेजेगी? जिनके घरां रहण लाग रही है, जिनका खाण लाग रही है, जिनके टुकड़ां के ऊपर तू पलण लाग रही है, उनके छोरे नै अपने पाले में कर के बूढ़ा बूढ़ी नै, तेरी माँ ठीक कहण लाग रही है। संस्कार दिए थे के तेरे ती, है? नुए नाम कढवाओगी के म्हारा? मेरे तो एक बात समझ में ना आती। अरे डूब तो बटेऊ गया, जिस माँ बाप नै वो पाल्या है, पोस्या है, काल की जाई होड़ रिंगटी गेल्या, वो न्यारा हो गया और वृद्धाश्रम में अपने माँ बाबू नै भेजा है, तो उस तै गिरया होड़ तो मन्नै कोई बालक कोनी देख्या। और दूसरा तू, ये मेरी बात ना बड़े ध्यान तै सुणिए, जै तन्नै ये करतब खिंडाणे हैं ना, तो इस घर के दरवाजे तेरे खातर बंद हैं। जो अपने सासू ससुरे की सेवा नहीं कर सकती ना, और जो उनका आदर नहीं कर सकती, मैं उसनै बेटी कोनी मानती। अरे या चाहे जिसी भी है, किम्मे भी कह ल्यूं, आगे भी बोलै है, पर कदे इसके मन में है ना मेरे प्रति इज्जत भावना खत्म ना हुई। तो तू समझ तो सही। नहीं समझना, मन्नै कोनी समझना, बहुत समझ रही हूँ मैं। मैं रहूं उन कन, मन्नै बेरा वे किसे हैं। बेरा है ना? तो या पकड़। बेकार है घटिया जमा। घटिया है ना? बाबू देखिए। अरे घटिया है ना वह। अपनी फाइल पकड़ और आड़े तै लिकड़। और भूल के भी इस दरवाजे पर पां ना टेक दिए। इस दरवाजे पर उस दिन पां टेकेगी, जिस दिन तेरे सासू ससुरे फोन करके मेरे तै न्यू कहेंगे, अक आज तेरी बेटी म्हारी बहुत सेवा करण लाग रही है, ना तो भूल जाइए अक तेरे ती किसे नै जन्म भी दे रख्या है। फिर तो समझ में? ठीक है, लड़ ले हैं, घुल ले हैं, फिर काम कर ले हैं। घर में दो बासण हो ना, वे खुड़क्या भी करे, पर तेरे की ढाल तो कोई ना करे बेबे। बेरा था मन्नै, मेरी गैल या ही कहानी होवेगी। फिर क्यों आई? लिकड़ आड़े तै। क्यों आई, बेरा था तो तन्नै? हरामजादी। अपनी गलती मानेगी। लुगाई के दो ही ठिकाणे होया करें, कै तो पीहर और कै सासरा, तीसरी जगह तो कुंवार जी राय होया करे। एक काम करो, उस बटेऊ धोरै फोन कर दो और सुथरी सुणाओ उसनै भी, न्यू आड़ै बड़न की जरूरत ना सै। ठीक है बाबू, उसकी और घंटी लगाणी पड़ेगी, वो कोनी किते था तो। कोए किसे का कोनी स्याणा, ना सासू सुसरे ना माँ बाप। पति पत्नी सुख दुख के साथी होवे हैं। आज मेरी या बात ढंग तै समझ में आ गई, अर जद दे मन्ने यो फैसला लिया है। देख, कागज तैयार करवा दिए हैं मन्ने, अर इब सब क्यां तै पैंडा छूट जाएगा। क्यां के कागज तैयार कराए हैं? वृद्धाश्रम के। जावांगे ना उड़ै तै ठा के, अर उड़ै अकेले रहवांगे, अपने आप पे सब किमे समझ में आ जाएगी। ठीक है, समझ में तो मेरे आई आज, जो बहुत पहले आ जानी चाहिए थी। अर तू न्यू कह ना, माँ बाप किसे के कोनी। अरे बावली, माँ बाप तो जब होंगे ना, जब एक औलाद ए कदे अपने माँ बाप की ना हो पाई। आज शर्म आण लागी मन्ने अपने आप पे, घिन आवे है। के बोलण लाग रहे हो? ये बहकी बहकी बात ना करके होश में आ जाओ। मैं तो होश में आज आया हूँ। मन्ने के कुछ ना करया, सारी तेरी मान के बस एक तरफा फैसले ले लिए। और आज तन्ने और बड़ा फैसला ले लिया, मेरे माँ बाप ने वृद्धाश्रम में छोड़ के आओगी। हाँ, तो थारे तै ना समा चुप, सांस मत पाड़ जिए। वो तो शुक्र है थारे घरक्यां का, जो आज मेरे धोरै फोन कर दिया अर मेरा जमीर जाग गया। मन्ने के कुछ ना कही मेरे माँ बाप तै, जिनने पाल दिया, पोस दिया और जोड़ कर दिया। 9 महीने पेट में राख्या मैं मेरी माँ ने, अर मन्ने उसतै के कही बेरा है? सिर्फ तेरी मान के, के मैं तेरे ऊपर हाथ ठा दूंगा, उनके ऊपर के बीती होगी। अर आज जब तेरे घरक्यां ने तेरे धक्के मार दिए, तो तू भुंडा अर सड़्या मुंह लेके मेरे धोरै आगी। सिर्फ न्यू समझाण खातर के माँ बाप कोई किसे का कोना। के है रे छोरे, बहू के पाछे क्यों पड़ रहा है? के कहण लग रही है? मेहमान। सुणेगा किमे? के ठा लिया इसने तेरा? सुन ली, अक और भी किमे कसर रह रही है? किस माटी के बण रहे हो माँ तुम? हाँ माँ। इसने इतना कुछ करया थारी गेल अर तुम इब भी इसे कानी बोलो। वही तो। फिर के बात होगी बेटा? बहू हमारी बेटियां बरगी सै, कह दिया था, के बात होगी? हमने तो बुरा कोनी मान्या। तमने तो बहू मान ली माँ, पर मन्ने तो कदे तम माँ बाप ना माने। मैं कितना खुदगर्ज हो गया, सिर्फ इसकी सुन ली, थारे तै कह दी। और जो मैं कि मैं इसने पट्टी पढ़ाई, वा जचगी। क्यां खातर? सिर्फ अपना घर बसाण खातर। मैं मानू हूँ, मेरी गलती है, अर मन्ने बहुत गंदा गंदा बोला है माँ बाबू तै, पर ये फिर भी मेरी मेर लेण लाग रहे हैं। अर आज स्याणी, मैं तेरे आगे हाथ जोड़ू। ना, मैं हाथ जोड़ू, मैं आपके पैर पकड़ू हूँ। माँ, गलती होगी मेरे तै। कोई बात ना बेटी, खड़ी हो। ए बेटा। होगी गलती नादान बुद्धि में। बालक सो म्हारे तम। अरे ये छोटी मोटी बात तो घर में चलती रहे, पर मैं आज खुश हूँ। क्यूकर चालती रहे है बाबू? आंगली पकड़ के तन्ने चालना सिखाया अर मन्ने जै न्यू कही तेरे मुंह पे थप्पड़ मारूंगा। वो जब दुनिया करे सै अपने बालकां खातर, हमने के न्यारा करे बाबू? तो कोई बात तन्ने करया है न्यारा, अलग करया है। कोई बात ना ताकि बेटा। आपकी कोई गलती ना है, बहकाया तो मन्ने ही है ना, भरया तो मन्ने ही है जहर माँ बाबू के प्रति। दोनों बराबर के थे, इब थारी अकल ठिकाणे आगी। ए माँ, माफ कर दिए, किमे गलत कह दिया हो तो। म्हारे जामे होड़े सो, अर जामे होड़े बालक किमे भी कह सके हैं, तन्ने न्यू बेरा है ना, बेटा बेटी को पात्र हो जाए, माँ बाप नहीं। हमने तो आज भी उसे सो, अर कल भी उसे थे, अर तेरे तै प्यारी म्हारी बेटी। आज के बाद इस घर में जो भी होगा, जो भी फैसला होगा, कुछ भी किमे भी होगा, तो थारे तै पूछ के होगा। कोई बात नहीं बेटा, मान ली गलती इसने। कोई नहीं लाडो, ये भी सुधरगी भाई, बहुत बड़ी बात सै बेटा। नया नया बालक हो है ना, उसका दिमाग में ये फतूर भरया रहा है।